जोहार। जोहार। अक्कुन गूटी निकिर एथरा मल लक्कनर। एथरोर निकिर होले कोड़े ले लग्गो एमा गे। अख़तारो नेखय ऑनलाइन मना लक्की नेखय मला। हेलो। एंगा लगी मेंदरा लक्की रई होते। ओहो हो। हेलो। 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 अक्कुन एन अख़चकन केरकन, मेंदरा लक्की रई होते, निमा गे इदिन घोखा दरा कि निमा गे मेंदरा लक्की रई, एन क्लास ओरे नंदर। इन्ना जे रई एकासे एन कत्था नंजकर रहचकन, इन्ना एन कत्था ननोन झारखंड नू जे बस्ताना टूड़ना मनी, जे क्लास 11th अरा 12th नू। 11th अरा 12th नू जे इंटर जे बअनर, मैट्रिक बिड़ना कट्टना दरा आलर बरनर इंटर नू, इंटर नू जे बचना टूड़ना मनी, अइय्या नू अदिगे नाम कत्था ननोत इन्ना। ते इय्या नू इंटर नू दोय चान गे रई, ओन्टा यानी 11th अरा ओन्टा 12th। 11th बिड़ना गे अक्कुन नाम कत्था ननोत। कुँड़ुख़ जे रई नाम एड़े लेखा होआ ओंगदत। ओन्टा नू रई 100 नंबर आबो और एड़े नू रई 50 नंबर आबो। तो नाम 100 नंबर आबो कुँड़ुख़, अब 50 नंबर आबो कुँड़ुख़ ही कत्था ननोत। 100 नंबर की कुँड़ुख़ नू ओन्टा सब्जेक्ट होआ दरा नन हनी कुँड़ुख़ बचदत, अरा 50 नंबर नू मने कली नन हिंदी बआ दरा। हिंदी 50 नंबर, हिंदी कुँड़ुख़ 50 नंबर। ने आर्ट्स होनर, आ 100 नंबर की होआ ओंगनर कुँड़ुख़। अरा नेका गे लग्गी कि मला एन साइंस होना रई, कॉमर्स होना रई, अरा आर गे लग्गी कि कुँड़ुख़ होना रई, तो आर 50 नंबर की हूँ कुँड़ुख़ होआ ओंगनर। तो इय्या नू जो साइंस का सब्जेक्ट हूँ रओ, अरा हिंदी 50 नंबर, अरा हिंदी कुँड़ुख़ 50 नंबर। एन्ने मना दरा कत्था मनी। इदी गही पत्त नू नाम सिलेबस की कत्था ननोत, जब पाठ्यक्रम रई, इदी नाम कत्था ननोत नाम। ई लॉकडाउन मन्ना ती जे एकासे हनी अक्कुन मना लक्की रई कि लॉकडाउन मंजा केरा तो एकासे हनी मनो। ई बआ दरा कि हनी जरा जुक उल्ला स्कूल गुट्ठी हूँ बंद रहचा। तो ख़ने सरकार एन्देर नंजा कि जे सिलेबस रई, एका सिलेबस रई, अइय्या नू 25% कटौती नंजा चिच्चा। दरा बाचा कि अक्कुन 75%, मने कि 10 गो हनी बचना टूड़ना, नहीं, 10 गो बचना टूड़ना रई, तइय्या नू सात गो दिन नमा गे बचना रई अक्कुन। तो एन्ने लेखा सरकार की घोख मंजा कि मला जरा जुक उल्ला हनी स्कूल बंद रहचा, ख़ने लगे 75% ती अक्कुन नमा गे बचना टूड़ना रई। ख़ोख़ा नू एन्ने लेखा कत्था मंजा कि मला जे 11th अरा 12th रई, इदिन 11th रई दो टर्म नू एग्जाम मनो। इदिन बअना सावधि हूँ बअना, दो टर्म नू एग्जाम मनो, फर्स्ट टर्म एग्जाम मनो, अरा सेकंड टर्म एग्जाम मनो। एन्ने लेखा कत्था रहचा कि इदिन एंड़ खंधा नू खटना चिना रई, जे 11th class रई, इदिन एंड़ खंधा नू खट्टना रई, अरा 12th class रई अदिन हूँ एंड़ खंधा नू खट्टना चिअना रई। एन्ने लेखा बअदरा सरकार घोख मंजा अरा इदिन टर्म 1 एंड टर्म 2 बअदरा क्लास नना गे कत्था मंजकी रहचा। अन्ने लेखा इदिन कत्था मंजा दरा इदिन हनी जे टर्म 1 एग्जाम रहचा, अइय्या नू ऑब्जेक्टिव बरो, अरा टर्म 2 नू सब्जेक्टिव बरो। ऑब्जेक्टिव नू मने कि ओन्टा क्वेश्चन मेनोर, अदी गही जे उत्तरा रई, जे तेंगता जे रई, आद नख गुट्ठी रओ, चार गो। अइय्या नू रई चाजना रई। तो ओन्टा मेन्ता रओ, अइय्या नू जे तेंगता रओ, नख गो रओ, अइय्या ती चाजना रई। ओन्द, एंड़, मुन्द, नख। इदी चाजना रई नमा गे, कि अइय्या नू एन्दरा रई। तो एकाद अइय्या नू जो सही मनो, अदिन चाजना दरा तेंगना रई कि ईद सही रई। एकासे कि ओन्टा क्वेश्चन चिचलर, अइय्या नू A option, B option, C option, D option मंजा। तो अइय्या नू नमा गे चाजना रई, मान ले D option सही रई, तो D नमा गे नन्ना रई। ईद OMR seat नू दिम मनो एग्जाम अन्ने लेखा। पहें अन्ने लेखा एग्जाम जे रहचा दिसंबर नू मन्ना रहचा। अक्कुन गूटी आ एग्जाम, फर्स्ट टर्म गही एग्जाम मला मंजकी रई। तो अक्कुन जे मंजा केरा सरकार गे अन्ने लेखा घोख बरआ लगी रई कि जे टर्म एग्जाम जे रई, आद एड़ो टर्म, टर्म 1 एंड टर्म 2, एड़ो जे हन्नी रई, इदिन सरकार बाचकी रई कि मला इदिन एम ओनिंग संगे हूँ। तो टर्म 2 नू रहचा कि एकासे पच्चा लेखा मेन्ता चिआ लगी, अदी जो उत्तरा रई, अदिन तेंगते काना रई। तो एन्ने लेखा रहचा। अक्कुन जे मनो कि एड़ो जे रई term 1 exam and term 2 exam own संगे मनो। तो नमा गे एरो तो टर्म 1 नू एन्दरा रई, टर्म 2 नू एन्दरा रई। टर्म 1 ता एग्जाम जे रई, सिलेबस रई, अइय्या नू ऑब्जेक्टिव रओ, चाजना आबो बरो, और टर्म 2 नू जे हन्नी रओ, अइय्या नू टूड़ना आबो मनो। इवदिम बग्गे रई। एदा ते अक्कुन नाम कत्था ननोत 100 अंक आबो गे। टर्म 1, प्रथम सावधिक परीक्षा, अइय्या नू रई हनी कत्थ खीरी खंदहा रई अइय्या नू, एकादिन गद्य भाग हूँ बअनर हिन्दी ती, अरा अइय्या नू जे रई, इदिन एरोत नाम, ई चोला चाली मुन्दभारे। ई टूड़का रई एन मिंजस टूड़ुस रअदस इदी गे। अदी ख़ोख़ा रई उफारना चुट्टो टुकवा नू तानिम कुड़री। इदिन नमा गे टूड़ना रई, इदी गे टूड़ुस तलदस अहलाद तिर्कीस। अदी ख़ोख़ा सस्ती बीरी थीर मनर नलख नन्ना। इदी गे टूड़ुस रअदस अहलाद तिर्कीस। अरा रई नेपाल ता कुँड़ुख़र। इदी गे टूड़ुस रअदस से उपेंद्र नारायण उराँव। अदी ख़ोख़ा बरो हनी कत्थ पंडी, कत्थ डंडी जे रई, अइय्या ती, इद रई कत्थ सोर पुथी ती रई, इदिन पद भाग बअनर, इय्या ती बरो। इय्या नू बरो मेझरना पूंप। इदी गे टूड़ुस तलदस फगुआ उराँव। अदी ख़ोख़ा बरो बेड़ा। बेड़ा रई, इय्या ती इदी गे टूड़ुस रअदस फगुआ उराँव। पस्तारना। टूड़ुस रअदस सुरा उराँव। अम्बा सीबा ख़ारआ। अम्बा सीबा ख़ारआ। इदी गे टूड़ुस रअदस सुरा उराँव। ईद मंजा केरा टर्म 1 गे, यानी ऑब्जेक्टिव क्वेश्चन बना। कत्थाइन ती नाम एरोत, कत्थाइन नू रई उइजी पिंजका, ठीक रई। अरा गनिया, बुझुर नखरना, बिड़दो बक, अरा तर्जुमा। तर्जुमा नू जे रई, अइय्या नू कुँड़ुख़ ती हिन्दी नन्ना रई, मखले हिन्दी ती कुँड़ुख़ नन्ना रई। अदी ख़ोख़ा नाम एरोत द्वितीय सावधिक परीक्षा। एकाई नू अक्कुन जरा नाम एरकत नन टर्म 1 गे, अक्कुन टर्म 2 गे एरोत। अइय्या नू रई जे गद्य भाग जे रई, अइय्या नू बरो तीन। रोपना अरा टेरे। इदी गे टूड़ुस रअदस जूलियस तिग्गा। ताका फूली, इदी गे टूड़ुस रअदस मनोहरी तिर्की। रिझो गही कपड़े खोदरखा, इदी गे टूड़ुस रअदस मनोहर तिर्की। ईद जे रई, ईद गद भाग हिके टेम्टू ता। कथडंडी नू जे कथसोर भाग रई, अदी ता नाम एरोत खंधा नू। इया नू रई धर्मेस गही ओहरा बिनती। टूड़ुस रअदस सै आयता उराँव। तेताली मन तेंगाली। तेताली मन तेंगाली। इदी गे टूड़ुस रअदस ए मिंज। सन्नी लेकन कत्थन कोहाँ कमचकी। इदी गे टूड़ुस रअदस दौले कुजूर। लूर। इदी गे टूड़ुस रअदस सै जस्टिन एक्का। नता। इदी गे टूड़ुस रअदस सै जस्टिन एक्का। कत्थअयन तरा नाम एरोत, कत्थअयन टूड़ुस रअदस, हनी जे टूड़ना जे रई नमा गे, मने मरो कत्थअयन ती मेद। ठीक रई? इया ती बरो मेद। फिर बरो बैतुर्रा, संगी बक, अरा कत्थटूड़ नू जे रई, जे लेख बरो, अइय्या नू रई, पर्व त्योहार ता कत्था, महापुरुष अरा सामाजिक एवं सांस्कृतिक कत्था ती बरो इदी। ठीक रई? सांस्कृतिक कत्था नू मने मंजा केरा अखड़ा गुट्ठी तो बरो गुट्ठी, पर्व त्योहार करम इदी की कत्था बअना मनो। महापुरुष नू अन्ने बिरसा मुंडा मंजा केरस, वीर बुधु भगत मंजस केरस, फिर एन्ने लेखा दिम आर गही कत्था टूड़ा गे बरो। लेगे अन्ती इदिम बग्गे रहचा, इदिम बग्गे नम्है कत्था बअना रई, आर एन्ने लेखा दिम कत्था बरो। इदिन दौ ती टूड़के ख़ोख़ा नू नाम टर्म हनी वर्ग जे रई 12 ता नाम कत्था ननोत नाम। लेगे अन्ती अक्कुन इदिन मुंजदत अन्ती।